जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के भारी डिमांड में मैं बहुत कम रेट के साड़ी लेके आ चुके हूँ संगवारी हो। और वो भी एकदम स्टाइलिश और डिजाइनर होने वाला हेबे। तो जेन भी ला पसंद आही, तेन मन तुरंत से दिए हुए नंबर में व्हाट्सअप कर सकता हो, व्हाट्सअप से बात कर सकता हो संगवारी। व्हाट्सअप कॉलिंग से, नॉर्मल कॉलिंग नहीं होवय, ठीक है। तो जेन ला नहीं खरीदना भी होही ना संगवारी हो, तेनो मोला हाय करके मैसेज कर दो, ताकि आप मन के नंबर ला सेव करव, काबर कि मैं डेली डेली व्हाट्सअप में अपडेट देवत रहता हूँ। और संगवारी हो, आप मन ह ना पक्का मोर नंबर ला सेव कर लू और हाय करके भेजू, काबर कि ना बहुत सारी चीज ऐसे रहिथे जेकर मैं ह वीडियो नहीं बना पावंव, सीधा डायरेक्ट स्टेटस में अपलोड करके ओला भेज देता हूँ। तो आप मन ह जरूर से सेव करो, ठीक है। तो चलो संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, और इतना बेहतरीन कलेक्शन। तो संगवारी हो, सबसे पहला कलेक्शन ये होने वाले है आप मन के लिए। और संगवारी हो, ये ला तो आप मन जानते हो, एकदम ट्रेंडिंग साड़ी हरे, बहुत ज्यादा चलत रहिस हे साड़ी ह, लेकिन ये बहुत कम रेट में आ चुके हैं मोर पास संगवारी हो, देख सकत हो। तो एमा जेन पूरा बॉर्डर लगे हुए ना संगवारी हो, तेन पूरा प्योर जरकन में आने वाला है, ये प्लास्टिक स्टोन नो है। तो एकदम सुंदर है संगवारी हो साड़ी, कॉन्ट्रास्ट ब्लाउज के साथ में आने वाला है। तो देखो कितना सुंदर लगत है, प्लेन साड़ी के साथ में आने वाला है संगवारी हो। फेयरवेल हो गए, नया नया दुल्हन हो गए, ओकर मन के लिए एकदम बेस्ट है। देखो कितना सुंदर लुक आने वाला है पहने के बाद। तो देखो ये पूरा साड़ी ला मैं दिखावत हूँ, पूरा बॉर्डर लगे हुए देख सकत हो जरकन बॉर्डर के साथ में। अब एकर जेन कॉन्ट्रास्ट ब्लाउज आने वाला संगवारी हो, तेन हा दिखावत हूँ आप मन ला, कुछ ऐसे आने वाला है, देख सकत हो। और एकर कपड़ा ना संगवारी बहुत अच्छा है भाई, विचित्रा कपड़ा में आने वाला है ये साड़ी हा। तो एक बार अउ अच्छे से दिखा देता हूँ आप मन ला। देखो कितना जबरदस्त लुक आवत है संगवारी हो, ये पहने के बाद एकदम स्टाइलिश आवत हेबे। ये देखो संगवारी हो, एकदम स्टाइलिश पीस दिखने वाले हैं पहने के बाद। तो जल्दी से आप मन हा दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर लू, जेन भी ला ये साड़ी ह पसंद आवत होही तेन मन हा। इही में कलर की बात करें संगवारी हो, तो आप मन ला ये पर्पल कलर मिल जाही, लेवेंडर कलर मिल जाही, देख सकत हो बहुत सुंदर है भाई। स्क्रीनशॉट ले लू संगवारी हो, देर मत करू संगवारी हो, बहुत कम प्राइस में ये साड़ी मिलने वाला है आप मन ला। ओकर बाद आप मन ला ये ब्लू कलर में मिल जाही, बहुत सुंदर हेबे संगवारी हो। जेन भी खुलही पीस ह तेन एकदम अच्छा लगही आप मन ला। ओकर बाद नेक्स्ट कलर ये कलर हेबे, बहुत सुंदर कलर है संगवारी हो, एला भी आप मन ला खोल के दिखावत हूँ। बहुत सुंदर पिस्ता कलर हेबे, ओकर साथ में ना जेन कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे ना संगवारी हो, तेन तो बहुत बेहतरीन लगत हेबे। एकदम बेहतरीन साड़ी संगवारी, बेहतरीन कलर, इतना सुंदर कलर है और एकदम ना कम प्राइस में होने वाला है, तो जल्दी से अपन ऑर्डर कर लू। और पूरा बॉर्डर ला यहाँ से वहाँ तक के दे है और एकर जेन ब्लाउज आने वाला है तेन कुछ ऐसे कलर में आने वाला है। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो आप मन ला मिलने वाला है चुनरी प्रिंट के साथ में। और जेन एकर कपड़ा है संगवारी हो, तेन हा पेपर सिल्क में आने वाला है, बहुत सुंदर है। इतना कम प्राइस में संगवारी हो, जेला आप मन ला कोई नहीं देवय, तो ना एकर प्राइस के लिए जरूर से मोला मैसेज कर दू। तो देखो एकर ना साड़ी कितना जबरदस्त हेबे, पूरा बॉर्डर आने वाला है, कॉन्ट्रास्ट ब्लाउज आने वाला है संगवारी हो, इतना कम प्राइस में आने वाला है। एकर बॉर्डर है तेला पास से देख सकते हो आप मन हा, देखो कितना अच्छा है, ओकर कपड़ा ला आप मन फील कर सकते हो संगवारी हो, एकदम पेपर सिल्क में आने वाले हेबे। और एकर जेन ब्लाउज दिखाऊँ ना संगवारी हो, तो आप मन तो एकला ले बिना रही नहीं पाओ। देखो एकर ब्लाउज कुछ ऐसे आने वाला है संगवारी, इतना बेहतरीन हेबे, मतलब ये ब्लाउज ऐसे बनही तो आप मन ला ऐसे दिखही संगवारी हो पहने के बाद। देखो कितना जबरदस्त लुक आने वाला है संगवारी, एकदम डिजाइनर ब्लाउज के जैसे आने वाला है, देख सकत हो ना जबरदस्त है। तो जल्दी से बुक कर लू, जेन भी ला ये पसंद आवत होही तेन हा। और सिर्फ दो पीस है संगवारी, बहुत बेहतरीन कलर है, देख सकत हो। एमा आप मन ला येलो के साथ में रेड के कॉम्बिनेशन मिल जाही, इतना जबरदस्त है। तो जल्दी से बुक कर लू, जेन भी ला पसंद आवत होही तेन मन हा। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो आप मन ला सिंपल सोबर में ही मिलने वाला है जरकन के साथ, देख सकत हो ये पूरा जरकन के स्टोन लगे हुए है। और ये भी बहुत सुंदर साड़ी है, खोल के दिखाए के बाद ही आप मन ला समझ में आही संगवारी हो। ऐसे में प्लेन प्लेन लगत होही, देख सकत हो बहुत बेहतरीन है, पूरा पैच वर्क आने वाला है साड़ी के बीचों बीच में, देख सकत हो। और ये मा भी संगवारी हो पूरा कॉन्ट्रास्ट ब्लाउज ही दिए हुए है। देखो कितना जबरदस्त लगत हेबे। देखो एकर भी ब्लाउज ह चुनरी प्रिंट में ही आने वाला है, तो इतना बेहतरीन है संगवारी हो। तो आप मन जल्दी से ऑर्डर बुक कर लो, जेन भी ला ये पसंद आवत है ना, इतना जबरदस्त संगवारी हो, 1000 से नीचे में आने वाला है एकर रेंज है, तो जल्दी से बुक कर लू। देखो कितना स्टाइलिश दिखत हेबे। और एकर जेन ब्लाउज है तेन ह कुछ ऐसे ही आने वाला है चुनरी प्रिंट में, तो जल्दी से बुक कर लू, जेन भी ला पसंद आवत है तेन मन हा। ये विचित्रा कपड़ा नो है संगवारी हो, जेन अभी डिजिटल प्रिंट के साथ में आवत है। जेन अभी डिजिटल प्रिंट के साथ कपड़ा आवत हे, वही कपड़ा हरे, देख सकत हो, सिल्क टाइप से कपड़ा हेबे एकर। अउ जेन एकर नेक्स्ट कलर हे संगवारी हो, तेन ह कुछ ऐसे देख सकत हो, पर्पल हे। अउ बेहतरीन संगवारी हो, एला भी आप मन के लिए खोल देथव, नहीं तो मैं खोलने वाली नहीं रहे हूँ। देख सकत हो, बहुत ज़्यादा अच्छा संगवारी हो। देखो एकर कलर कॉम्बिनेशन कितना जबरदस्त दिखत हे, देखो इतना जबरदस्त दिखही पहने के बाद। तो चलो एला पूरा दिखावत हूँ आप मन ला। देखो एकर जेन ब्लाउज आने वाला है, तेन कुछ ऐसे आने वाला है। इतना बेहतरीन है संगवारी हो, देख सकत हो, चुनरी प्रिंट के ब्लाउज हरे। अउ पहने के बाद ना ये ह कुछ दिखावत हूँ आप मन ला, तो आप मन अच्छे से इमेजिन कर पाहू। ये देखो, ये कुछ ऐसे लगने वाला है संगवारी हो, इतना जबरदस्त है। तो जल्दी से ऑर्डर बुक कर लो, जेन भी ला ये साड़ी पसंद आवत होही तेन मन हा। नेक्स्ट डिजाइन की बात करें संगवारी हो, तो देख सकत हो नेक्स्ट डिजाइन कुछ ऐसे आने वाले। कलर पहले देख लो, ओकर बाद मैं दूसरा कलर आप मन के लिए खोल के दिखाऊंगी। देखो संगवारी हो, कितना जबरदस्त जबरदस्त कलर है। ये देखो, यही कलर ला खोल के दिखाऊं संगवारी हो, येलो ला। ओकर बाद देखो ये कलर हे एमा, फिर आप मन ला ये मिलथे कलर। तो एकर कपड़ा की पहली बात करे जाए तो एकर कपड़ा ह सिंथेटिक कपड़ा में नहीं आने वाला है, नहीं आवे संगवारी हो, सिंथेटिक कपड़ा में नहीं आवे। बहुत अच्छा कपड़ा में आने वाला है ये साड़ी ह। और एकर पूरा बॉर्डर में स्टोन लगे हुए हैं संगवारी, देख सकत हो कुछ इस प्रकार से। इतना बेहतरीन पीस है संगवारी हो, बहुत ज़्यादा अच्छा हेबे। तो देखो ये कुछ ऐसे दिखने वाला हेबे खुले के बाद। दूर से दिखावा तो देखो संगवारी, खुले के बाद ये साड़ी ह कुछ ऐसे दिखने वाला है। एकर जेन बॉर्डर है तेला पास से देख लो, बहुत अच्छा है। सिरोस्की के साथ एकर बॉर्डर आने वाला है संगवारी हो, बहुत बेहतरीन पीस हेबे। देखो इतना जबरदस्त हेबे, और लगा के भी दिखाऊं कि कैसे लगही तेला। और जेन एकर ब्लाउज आने वाला है संगवारी हो, इतना बेहतरीन हेबे, देख सकत हो। और एमा ना मस्त डिजाइन लगे हुए, देखो ये दे कितना जबरदस्त हेबे, इतना डिजाइनर लुक आने वाला है संगवारी हो ये ला पहने के बाद। तो जल्दी से ऑर्डर कर लो, बहुत कम प्राइस में संगवारी हो, बहुत कम प्राइस में आने वाला है। देखो कितना जबरदस्त लगही संगवारी हो, एकदम ना अच्छा येलो कलर है, पीला कलर एकदम सुंदर हेबे एकर कलर है। देखो तो जल्दी से ऑर्डर कर लो, जेन भी ला ये साड़ी पसंद आवत हे तेन मन हा।